टमाटर के सिवा अउ कुछ लेवाय नहीं है। चाचा, ये दे वाले आलू ल कहत रहो, मतलब 20 रुपए किलो पड़त हे। हाँ। वो साले चिल्लर में लेबे तो 80-90 रुपए किलो है, है नहीं? हाँ। और वो मार्केट में आम भी आ चुके हैं। दो कट्टा आलू लेना है और दो कट्टा जो है प्याज लेना है। आधा है तो जरूरत है, तौला सकता है, ऐसे नहीं बोलो कि मत तौला। खुद के शादी में जो है बहुत कर्मठ जुझारू प्रत्याशी है। के शादी के जो तैयारी जो है पूरा पूरा फेस में आ चुके हैं, पूरा स्पीड पकड़ लिए है। काबर की मैं कहाँ से रहे पिंटू, पिंटू और चाचा आवत है, तीनों कोई खोमुक गाड़ी में हमन जात हन सब्जी मंडी, वहां से लाना है सब्जी। तो संगवारी हो, कोई भी शादी में छोटे भाई का रोल रथे, ओला तो आप जानते हो, मजदूर से कम नहीं रहे ओकर भूमिका है। एक और डील सक्सेसफुल हो गया दोस्तों। काय का भाव का? 40 रुपया। वाह। आए हुए लगभग लगभग 1-1.5 घंटा हो गया, लेकिन अभी तक टमाटर के सिवा अउ कुछ लेवाए नहीं है। काय भाव गोभी के? और वो मार्केट में आम भी आ चुके हैं। आमा लेना है तो मामा? आमा, चटनी डाले लगी का? रज्जू के विशेष फरमाइश में जो है गुंदेला भांटा तो लेवाना अच्छा है। फाइनली जो है खीरा के भी डील जो सक्सेसफुल हो गए संगवारी हो। बहुत अकन चीज लेवा गे, बहुत अकन बचे है। 5 किलो बोले भैया, तो आधा है तो जरूरत है, तौला सकता है, ऐसे नहीं बोलो कि मत तौला। वजन करा दो। वजन करा दो तो कांटा है मोर करा। रुक बे, मैं बताता हूँ, देखा। कर रहे। है 5 किलो। जब चल दे तो पैसा दे। वीडियो बनात रहूंगा। कुमड़ा के डील भी फाइनल हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, लगभग सबो सब्जी लेवा गे, अभी खाली आलू बचे है। ठीक है, सब्जी के राजा आलू, वही बस बच गए, आलू और प्याज, ओला अभी लेना है। दो कट्टा आलू लेना है और दो कट्टा जो है प्याज लेना है। तो है। चाचा, ऐसे का रुक तो फोन करा। ये दे वाले आलू कहा तो। कतना के एमे भर्ती? ये वाला डायरेक्ट अनलोड होके यहाँ पे आते हैं। संगवारी हो, अभी लगभग सब आइटम जो है लेवा गे। खोमू भाई, सब लेवा गे? चेक कर रहे कि नहीं करे? सेमी बस बची। का का बच गए चाचा? पूरा लेवा गे ना? अब खाली चाय पानी नाश्ता बचे। संगवारी हो, जितना दिखत ना फ्रूट मार्केट, एक बार ओकरो आप मन ला जो है ना ब्लॉग के माध्यम से विजिट करा देन। चल तो आबो, फल वल देख के आबो। आप मन ला कभी भी लेना हो एकदम थोक में ना, तो बिल्कुल बिंदास से मार्केट आ सकते हो। अन्य जगह से मतलब बहुत कम कीमत में ही मिलने वाला है जो भी। तो शादी ब्याह, छट्ठी, मरनी हरनी, जो भी है ना इस प्रकार के कार्यक्रम, ओकर लिए तो सब्जी मार्केट आ ही जाना चाहिए। का बोलथस खोमू? खाली आप अगर चंगोरी से हो तो खोमुक गाड़ी लगाना है। ये सब्जी मार्केट के अपन राजू भाई के दुकान है, जो तो एला भली भांति जानते। मोर नाम मत ले। अभी फल दुकान गे रहे से हैं, तो संतरा के रुपया कैरेट रही? अरे संतरा के रुपया कैरेट रही से? 900 रुपया कैरेट रही से। वो एक कैरेट में 20 किलो भर्ती है। हाँ। मतलब 20 रुपया किलो पड़त है। हाँ। तो साले चिल्लर में लेबे तो 80-90 रुपया किलो है, है नहीं? भाई के काम धाम छोड़ के बेचे लगी, तो ऐसे लगत नहीं। पिंटू, काम नहीं मिलत कहात रहे सब्जी मार्केट में भाई, अब ते सब्जी बिजनेस चालू करब। संगवारी हो, हमर सबो सब्जी मन ह अब लेवा गे। अब अपन मन ह जो है नाश्ता पानी जो भी कर कुरा के अब घर निकलना है। हम लोग का गड्डी जो है पहुंच चुका है और अभी माल का अनलोडिंग करना चालू करना है। पूरा पब्लिक भी आ गए अभी माल ला लेके सब्जी मन ला। चाचा पूरा दंदरा डरी संगवारी हो, देखत हो मंजिल ऊपर होते कोते 50-60 किलो भोंक लेगा संसा ले ले। लामा चल जल्दी जल्दी। इस प्रकार के दूल्हे राजा होना चाहिए संगवारी हो। खुद के शादी में जो है बहुत कर्मठ जुझारू प्रत्याशी है। हैं? हर उकल का।